अखन अपने सब सुन रहल छी मां दुर्गा एक्सप्रेस के शानदार प्रस्तुति। पाचे होय चाहे टेन गे सखी पाचे होय चाहे टेन गे देखबो तोरा सांप वाला खेल गे देखबो देखबो तोरा सांप वाला खेल गे सब काम काज कर गमेल गे देखबो तोरा सांप वाला खेल गे देखबो तोरा सांप वाला खेल गे। अखन अपने सब सुन रहल छी मां दुर्गा एक्सप्रेस के शानदार प्रस्तुति। सब काम काज कर जमेल गे देखबो तोरा सांप वाला खेल गे हर मैया के दूध लाबा चढ़ाबे सेहो बरम बाबा के जहाँ पे चढ़ाबे सेहो बरम बाबा के सखी हर मैया के दूध लाबा चढ़ाबे सेहो बरम बाबा के जनऊ चढ़ाबे मेला में सांप वाला खेल गे सब काम काज कर जमेल गे देखबो तोरा सांप वाला खेल गे देखबो तोरा सांप वाला खेल गे सब काम काज कर जमेल गे देखबो तोरा सांप वाला खेल गे अजब गजब के हेतै मेला हेतै भररिया में सांप वाला खेला भररिया में सांप वाला खेला देखलौ याद सर धामन मोटका राइटर राकेश संतोष छोटका भक्ति में पूरा मगन गे सब काम काज कर जमेल गे देखबो तोरा सांप वाला खेल गे देखबो तोरा सांप वाला खेल गे।